ये तना भगवान ना दम जारत हम घाम उगा के यही में गर्मी कैला वहाँ। अरे अब बोले पवन बाबा तन की हवा तनी झोंका हो तन क्यों हिलते नहीं के बाबूजी हाँ कहाँ बन एजो क्यों बैठल बनी? गर्मी से तो हम परेशान है रे। तो का करब लाइटियो न देख बेटा ऐसा टाइम कटले बना सन कि इतना गर्मी लागता कि कहीं जाइलो हम दवाई खात है ना दवाइयों के असर है गर्मी फुका था तनी चरवा से तनी हाक दे तनी वहां पर ये अच्छा रस रवा के हवा लागता अजीब गजीब रहुआ बात बतियाई ना का बात है बोलो कौन है जानतनी कमजोरी लेखा हो गइल बा सूत के उठो तनी पूरे एकदम अनहार घेर लेता वे तोर बीपी लागता कि लो होई रे बीपी लो रहेला तो होला हां हेली काय के पैसा देता हो खाई नहीं खाए खाती का रवा खाई नहीं छोड़ दे खाइल समझा नी किडनी रोड खराब हो जइते निकलवा के फेंके के पड़ जी कोई नहीं खैला से हां रवा का समझ में आइल किडनी खराब हो जला औरी न तका जल्दी मर जाए जनो 2-4 साल और अधिक जिए के तौनो तब आज के बाद ना खाई रे सेब ले ले आधा किलो अनार ले ले ठीक अब मौसमी के जूस पिए भी ना तो और दे एक गिलास ले ले मौसमी का जूस ठीक है रवो कुछ खाए के बा हाँ हम जाए तो ले न ले अपन जवन निक लागी उहे खरीद के खा ले रवो पी ले एक गिलास मौसमी के जूस हाँ ताकत बनल रही अरे खट्टी मीठी लागेला रे सुरतिया ना लागेला सुरती ना लागेला जल्दी आए बोनी यही ना कि 13 घंटा ले बतियावे लगब ना जल्दी है हमारी अब संगी उंगी मिल जाई अस्पताल की हाल चाल ना ला जाला बाप रे गर्मी लोइनी वाला फेटा जेतन से दोगला त हुनिया कपार फोड़ देती हम उतना ना खिस बरल बा हमार हम के कुछ कहत है अरे लाइन वाला के कहतनी जीरो वो अजीब अजीब सुना लाई हां जाने कि हम के करी आवत है एहू बुढ़ाऊ का दिमाग लागत कि सेठिया आ गइल बा मरद हमर कमाता हो तो अब नाराज करब त कब करब मुँह छौसी कहीं कि जब कुछ खाइल देखे ले ना तब ये दीदी का खाता नहीं अरे तो आँखी लोकल रही नैहर ससुर तब न तोके मालूम रही कि सेव कि संतरा कि अनार हो हमार मरद कमाता तो हमारा घमंड ना रही तो दूसर कोई के घमंड रही अपना अंगूरी पे नचाइब काहे ना नचाइब बताव हमरो बाप महतारी एगो लइका खोजना ना एक पीस हो कि एकदम घर ले बहरी ले हमारे मरद दौड़ले रहेला अब उनका के सिखा पढ़ा देबे बेरा फोन करके कान भर दे देखी कह दई रउआ 2000 लगाओ तन तो कह दी छोटको के कि वो 2000 लगाओ रउआ कमाई जी ठेठाई बा घर में मेहरा रुक लेके सुती हैं बैठी हाँ ऐसन कान भरब ना कि अलगे अलग हो खब एक मेरा हाला से कोनो फायदा नहीं खे हमारे मर्दा के पैसा जियान होता बताओ कहल जाला न कि केहू खाते खाते मरे या केहू खैला बिना मरे आज एक बनल बा त इनका बोली निकलता कि हमार मत का माता तो दुआरी पर बैठ के गरिया गरिया सुनावत रही कि हमारे के सेव ले आई तो जूस ले आई अरे ना हो अब का कहीं मुँह में से तो एकदम बौरे बौरे आवत कि मुँह के पीला सबका ले बढ़िया रही और सुनावत का बाड़ू तारे बरा बात तू कहत रू खात रू पिए तो तारा के केहू रोके जाता है लेकिन ये बात के तनको नहीं के बुझात कितना दिन से 3 बरिस बियाह के बोल कहत मतलब मुँह थाकी गइल बावे क्या जी अब बोले चेती अब बोले कुछ करी जाई बाहर भीतर एने ओने ताकि 2 पैसा कमा के दे तो हमारा बेकार लगी हमू तो राज रजब अरे राज ना रजब वो कटहर खाती तो हम का जना छुचे आलू ये खा के रह जाए मसालो पी के रह जाई तो ई कुल इनके मर्द के समझ में ना आवेला केतनो भूल बुझाला कि दिवाली में मुड़ी लड़ावत तनी कोनो फर्के ना पड़ेला एगो बिया रानी की जितना खाती है भैंसा होकल जाती है अब भैंसा हो के और सुनावत है ताना देती है अरे जाए राणो तार के तो वो एक दिन दिखाई नू कि कल कैसे न कल हौसले घर बसेला वैसे ही आँख फाड़ फाड़ के देखबू अया हमारे दुआरे तो हमारो याद बावे एक एगो बत्ती है और ससुर मुँह आना कहला सब हरियरे गाछ देखेला देखा दो गला के वो ओकरे तरफ से बात ना हमें कि जिस पी के पैसा देते रे तो उतरा गइल हन सुतला पड़ल रहलन खटिया पर तो हम करी ना एक गिलास पानी ना देले तो उ निमन रहेले हम बेकार हो गइल बानी काहे केने गइल बान मुअनु ये हमर निमन रहता तो ही गति रही रो दो ता का हो गइल के मन से हो मात्र अच्छा ना लगेला ना रो अच्छा लागेला रोही अच्छा लागेला कि दर्द ताना देवे ई निक लागेला
कौन देहात कितना पावर हो गई ताना देवे लगल ओकर जुबान काट दे हम। रर भौजी ले के बड़ दे आते बावे उ जहाँ राड़ो रहियन तहाँ दौड़ दे के जरूरत नहीं खे भौजी? उदे 1000 गो के शांति बाड़ी बात भौजी के ऐसा थोड़ी है। ना भौजी और मेयर आई ऐसे बेकार लगता देख ई कुल ठीक ना लगेला। इहे सुनले चाहते रोरा तबे तो नहीं छोड़ के मेयर के जाए के मन करत कि जाए तो निहारब कैसे। तो ओके नहीं छोड़ के जाए चाहत। देखिए हमार दिमाग खराब बा ठीक बा रो बात मत बनाई हमें लगे। चला गाँव में काम करब ठीक। रोल होई रोल कहीं काम ना होई ई बताई देखिए आज उनकर बनल बावे तब मार जन से हो ता ना रहता मौसमी के जूस हवे हौरार बाप बा तो सबसे बड़ दो गला बान बुझाला कि रोके पैदे नहीं खंग देखो सब ठीक बा बाबू के बारे में उल्टा सीधा ना सुनो। देखी अंगुरी मत दिखाई कहल जानू कि घर टूटेला तो जवार लुटेला ठीक बा जब जवार लुटी न तब रो बहुत बेकार लगे अभी तो निक लागता। सुनो बाबू के पैसा उसे मतलब नहीं खे सेवा पानी तुहू कर तोड़ के मनी हो का मन है ना हम लगे नोट दल हम सेवा करिए बरा उ नोट दे दे चिकन भी तो नीमन बिया बैठ के दुआरी पर माजा भाषा देती है हमरा लेके के तो करी जब खाली तो हई करियो के खुल रौरा देना में के सुने के पड़त है हम का तो के खाए के नहीं मिलत पेट भर खाना कुकरो खा लेलसन बुझा गई। तो का चाहिए पेट के बहरी खाएला। देखिए कह दिन के एको बतिया हमार उचत नहीं के पेट के बारे में रान के औरियो तो सिकल लाली बिंदी लिपस्टिक साड़ी सिंदूर ई अलग अलग पहिन पहिन हमरा के देखावती है मंगा धोनी है बड़ा तो बड़ा खत्म हो मन है तो हम गई पहिनते बाक्सा में इतना कुछ साड़ी रहली है सब अभी हाय एगो साड़ी पे साल भर से दिन काटतन देखिए यो फाटते बिया आइयो हमर माई के दिहल तो उहे तो माई अभी सरिया काहे दलस हो। काहे हमर माई के और बाबू काका मा के ते कैल बन कर्जा खियोले बानी रा काजा ना खिया जाला गौने बिया है और सब लड़की तो कम से कम दियाला कि 10 गो साड़ी ले जाओ। अच्छा 10 गो साड़ी देले बिया तो साल भर हो गल साल भर में 10 गो साड़ी ना ओढ़ा जाई अपना माई के दिहल का न पहिना तन किराउ दिहल का हाय चूड़ी देख के खिया के कैसन हो गल बाए ई हमर माई के का दिहल बढ़िया चमकत बा अभी चली अभी तो इधर कौन हां सा चलबे करी रा आंख फुटत ने खे पे ई कहीं आंख फुटत तो नहीं कि आंख पे इतना बढ़िया सुंदर लगत है ई कि बाप रे मन से कर सुंदर दे लगत उठा के ईटा उठा मार दी कि चोड़ी फाटे जाओ एको बात ना सुनल आज कहिए ले समझावत नहीं हमरा खीस बरत है कुल बतिया पर जो रखीस बरता तो हमरो सुन सुन के खीस बरता कि हम बिया रानी हो जब बैठ के ताना देती हमरा नहीं के बर्दाश्त होत हमर तो मन हवे कि हम बढ़िया खाई पहिनी ओढ़ी अच्छा, रही बतिया बताओ जिभिया ढेर नहीं चलत हमार जिबिया ढेर नहीं के चल ठीक बा आप जिबिया ढेर चल तो रोए हमरा से बैठ के ना बतियती जिभिया ना चलत तो दांत पिसला का जरूरत बा उहे बतिया बढ़िया से बताओ। बढ़िया से बतिया के बता घर के में हर एक मिलजुल चीज के रहल कर जाला बड़ भौजाई बिया बड़ बहिन मान के ओकर सेवा करो संगे रहो मिलजुल के काम कर काहे ना उ करी। देखिए हमरा के कहते नहीं कि प्रवचन मत सुनाई ठीक बा का चाहिए तो पैसा हाँ पैसा कमाई जाई बाहर हम बढ़िया से पढ़ी ना बड़ब हम फल फूल खाई हम जूस अच्छा। जूस पी हम रोज वो एक एक दिन बीच लगा के पीता हम रोज दोनों टाइम पी माने हम बाहर जाके दिन रात भूखे मरी आ तू यहाँ बैठ के जूस पीबे ए ना टीवी अब ना कौन दुनिया में मर्द बा कि ना कमात होई ते हमारा जी हवे दांगा हमें कहते कि दिमाग खराब बा मैंने कुछ मत बोली हम मुंह से उल्टे सीधा निकली खाली कौन ऐसा मर्द होई कि नहीं मर्द कमाला से मेरा खर्चा करेली सर रोरा कमाई हम खाई आ ना कमाई तो हम रहम ना साफ बात बा इतना जान जाई हमारा बस के नहीं के ताना सहल देखो ढंग से रहे के बा आ बढ़िया से बोले बतियो तो बहुत कुछ करब आ जहाँ टेढ़ बतिलो हमारे से ते होले बुरा हाल कर देबो 3 बरिस हो गए 3 बरिस साल भर अभी अइला भइल त 3 एक, बरिस दू, का तीन। उ बियाह से ना जोड़ला गौना से जोड़ा 3 बरिस होल 2 बरिस के ठिकाम नहीं खेल तो नहीं हाल जनी सब मने अर्जनिया सा जब से अब बियाह तय होता नु सगाई तो ये से जाने लगा तो सब मरत जौन जानत हो सब जानत हो सब हम जब आँखी के सोझा देखनी तब जाने नहीं तू तो हमार करम फोड़ दिया बियाह क के करम तो हमार फूट गई। बनता ना हंसले बनता हमारा साल भर से सारा हम कोनो लायक नहीं का कनी हो कोनो लायक नहीं दिन रात झगड़ा अरे ये प्यार से कहते तो बहुत कुछ भइल तब ले खेतिया के करी चल जीत बाबू से होई खेती लगान पे दे दी ना होई खेती कल जरूरी नहीं खे जाके कमाई कमा के पैसा दी हम पहिना मोरब खाई पियो बढ़िया से रह ठीक बारू ए बार जा तनी तोरा के ले आई आ देखत में पैसा दे तनी का पहिने तरे का खात रहनु देखब ठीक बा जाई अच्छा समझ दी इहो दोसरे के ह देखा इहो पुराने हो गइल बावे उ अभी हमरो मन करला चाचा गार्दा उड़त रहल लागल बा में धूर तनी पूरा नहीं खे भइल ये तेरे पोछल जाला अभी नीमन लगत रे तो निमन हम पानी ना का सुगर तो हम लगबे करनी हम करम फूट गले इतना सुगर अतवार के दिन भगवान बनले लन छुट्टी लेके तवार के दिन ना
बांट दियल सब हमर काम पापा सब काम कइलन बुद्ध वाला दिनवा के बुद्धि छोड़ दिहलन रोल ढेर बुद्धि बा बुझा गई लौकता लौकता है कुल देखी बुद्धि अतवार अब वाला लौकता। छुट्टी वाला वो दिन छुट्टी पर तो बुद्धियो चल गया लगता है कहते ना कि जाई ना तो हम अब पारा गरम होता है यहीं पे से ऊपर जाता हम नोच हमार दे गरम हो गइल बा ले के पैसा तोरा के देव कहीं से ले के देव जाई लेके आई जाई मैं जे बन जब आ, पैसा एकरा ना बाद तो सुन। उठम ना हाथ में पैसा मिल गइल ओकरा ओकरा बाद सुन लनी उल्टा सीधा को तोरा जुबान से निकल गइल तो देखिए का तो रोज- कहे त जीभिया रखी लगा खींच दे तोर तू खींच देबा करिया तू हम ताले खिंचवा ले मार के हाथे तोड़ दे तार मुंह में ठेल दे नाती के बेटा खाली पैसा मत लेके दा हमहू देखाओ जब दूसरा चश्मा करिया कि ना यूजर बनो इ निक के लागत हमरा पे आ गाना गाए गोरे गोरे मुखरे पे काला काला चश्मा